श्री बावे आह्ली काली माता जी दे मंदिर दे महंत श्री बिट्टा जी होर मेरे कन्नै न और अज्ज इक गाना बी रिलीज होआ, लेकिन जि'यां तुसें श्राद्ध आखदे न, ओह् जि'यां श्राद्ध खत्म होने न, तेरे बाद जेह्ड़ा ऐ नवरात्रे आने न और जम्मू दी अधिष्ठात्री देवी काली माता श्री बावे आह्ली जी दे इत्थै जेह्ड़े लोकें दी भीड़ सारें कोला बद्ध रौंह्दी ऐ। केह् किश त्यारियां चला दियां न, जानने दी कोशिश करिए। महंत जी, सारें कोला पैह्लें तुं'दा ते स्वागत ऐ। जै माता जी, में महंत बिट्टा जी बाहू फोर्ट दा बोला ना। दिक्खो, साढ़ियां त्यारियां ते म्हीना पैह्लें गै असें स्टार्ट करनी पौंदी, तां जाइयै ओह् ऐन मौके पर कंप्लीट होंदा ऐ। हून दिक्खो, सफेदी दे कम्म चला दे न इसलै, डेकोरेशन दा कम्म चला, लाइटिंग दा कम्म चला दा, बाकी लंगर दी व्यवस्था अस इसी होर मजबूत करा ने आं। हून ते असें बिल्कुल सिस्टम गै चेंज करी ओड़ेआ सारा, ओह् मशीनरी पर लेई आंदा। ओह् हून फुलके बनाने आह्ली मशीन बी साढ़ी आ दी ऐ। मशीन आई गेदी ऐ? हां, आ दी ऐ, आ दी ऐ। मशीन आ दी ऐ। हां जी, आटा गुन्नने आह्ली मशीनां लाई लेइयां न असें। हून कोई सानूं ऐसी प्रॉब्लम नेईं, कि पब्लिक ज्यादा ऐ, इस करी सानूं लेबर लभदी निं ऐ। और पूरा हाईजीनिक किचन बनाई लेई असें हून अपनी। बाकी दिक्खो, अस ते लोकें गी आखने कि भाई आओ नरातें च, जरूरी निं ऐ तुस ऐत मंगल जां अष्टमी नौमीं गै आओ, बिच बी आओ, ताकि जेह्ड़ा रश ऐ क्राउड गी अस डिवाइड करचै। बाकी दिक्खो, इत्थै सारे धर्म आंदे, थुहानूं पता गै, कुसै दी मनाही निं ऐ, अपने आओ, अराम कन्नै दर्शन करो, ऐसी कोई गल्ल निं। अच्छा, जि'यां नवरात्रे में आखां, शरधालु ज्यादा मंदर आंदे न और खासकर बावे आह्ली काली माता दे दर्शन करन आंदे न, केह् किश होर फैसिलिटियां? कोई सुनेआ व्हील चेयर बगैरा बी अवेलेबिलिटी ऐ? दिक्खो, असें व्हील चेयरां रक्खी दियां, असें अपने फोन नंबर जगह जगह लाए दे कि अगर कोई पार्किंग चा उतरदा, सानूं फोन मारै, अस व्हील चेयर उं'दे वास्तै प्रोवाइड करने बाहर जेह्ड़ी रोड उप्पर पार्किंग ऐ, उत्थुआं लेइयै मंदर तक थुआढ़े बजुर्गें गी अस लेई बी आगे ते छोड़ी बी आगे। कोई उसदा चार्ज निं होना, कोई कक्ख निं होना। बाकी अराम कन्नै आओ, सानूं फोन मारो। बाकी दिक्खो, खाने दी व्यवस्था पूरी ऐ अजकल। केह्ड़ा जम्मू मंदर दस्सो जेह्ड़ा खाने देआ दा? इत्थै दिक्खो, हर चीज दी व्यवस्था ऐ। हून सवेरै दिक्खो, चाह् पानी दा इंतजाम ऐ, दपैह्री रुट्टी ऐ। लंगर बी में दिक्खेआ, हून अजकल दो लगदे, पैह्लें इक लगदा, हून तुसें अपोजिट बी। हां, दिक्खो, पब्लिक मती ऐ, दिक्खो, पूरा बी करना नी, कि'यां पूरा करना लोकें गी? बाकी दिक्खो, मैडिकल फैसिलिटी ऐ अपनी, साढ़ी डिस्पेंसरी ऐ, दो डाक्टर साढ़े, अस ट्रस्ट दी तरफा पेमेंट करने। बाकी हर कुसै चीज दी थुहानूं कोई प्रॉब्लम निं आग, एह् ऐ थोह्ड़ा हौसला रक्खो, अराम कन्नै आओ। एह् सनेहा देगे जेह्ड़े हून शरधालु भक्त जन, में जरूर आखङ कि ओह् इंतजार करदे न नराते कदूं आन ते अस माता रानी दे मत्था टेकन जाचै। केईं नराते बी रखदे न, उं'दे ताईं केह् सनेहा देगे? उं'दे ताईं इ'यै कि माता दा आओ, दर्शन करो, पर जरूरी निं ऐ तुस ऐत मंगल गै आओ, इ'यां आम दिनें बी आओ, टैम टूम कड्ढी, ताकि रश गी थोह्ड़ा डिवाइड करो। रश पेई जंदा, लोक सारें गी काह्ल होंदी जाने दी, कोई बच्चे लेई जंदा, बच्चे बजुर्गें भाएं तुस नरातें बाद दर्शन कराई लैओ, माता दा दरबार खु'ल्ला, जिसलै मर्जी करो। दिक्खो, हून सराध तां बी लोक चला दे न, दर्शन गै करने न, जरूरी थोह्ड़ा नरातें गै करने। घर तुसें पूजा पाठ रक्खी दी होंदी, उत्थै मत्था टेकी सकदे। अजकल लाइव चलदा साढ़ा, उत्थै बी दर्शन करी सकदे, जरूरी निं ऐ नरातें बाद बी I सकदे। मतलब तुस पूरा हून टैक्नोलॉजी कन्नै चला दे। हां, दिक्खो, फिर चलना पौंदा। दिक्खो, पब्लिक ज्यादा होई गेई ना, हून इत्थै पिकनिक स्पाट बनी गेदे बाह्र, लोक आंदे उत्थै सैरां करदे, फिर आइयै इत्थै डेरा लाई लैंदे। अच्छा। फिर उ'नें कि'यां कड्ढना? दिक्खो, उं'दा बी कोई ओह् इंतजाम होना चाहिदा। दिक्खो, उत्थै हून एक्वेरियम ऐ, फिर बागे बाहू ऐ, गंडोला लग्गे दा ऐ, म्यूजिक फाउंटेन ऐ। दिक्खो, इक किस्म दा पिकनिक स्पाट बनी गेदा ना। हून असें लोकें गी इसी थोह्ड़ा कन्वर्ट करने, लोकें आखेआ सिरा पर रमाल बन्नो। दिक्खो, म्हीना दो म्हीने चले, लोक फिर दिक्खो नेईं बन्ना दे। हून नरातें च असें फिर दोबारा सख्ती करनी ऐ एह्दी, सिर खट्टियै गै अंदर आना, इ'यां निं आना। सिर खट्टियै अंदर आना। और बड्डी गल्ल एह् ऐ कि नराते दी पूरी त्यारी चला दी ऐ और म्हीना पैह्लें चलदी ऐ। श्राद्ध जि'यां खत्म होंदे, नराते आने न। और महंत हुंदा एह् आखना ऐ कि अगर तुस दर्शन करन आंदे ओ ते तुं'दे ताईं पूरी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ, ओह् प्रशासनिक फैसिलिटी इत्थै मिलग। और अगर तुस व्हील चेयर, यानी कि अगर तुस किसी कारणवश जेह्ड़ा ऐ आपूं चलियै नेईं आई सकदे ते तुं'दी व्हील चेयर दी जेह्ड़ी सुविधा ऐ, मेरे ख्याल च बड़े सारे लोकें गी पता निं होना, शरधालुएं गी निं पता होना कि ओह् सुविधा जेह्ड़ी ऐ बाह्र जेह्ड़ी पार्किंग लग्गी दी ऐ उत्थूं कोला लेइयै ते मंदर तक मिलग और फ्री ऑफ कास्ट। ओह् लेई बी आङन तुसें और छड्डी बी आङन। ते अगर तुस दर्शन करन आना चांह्दे ओ तुस आई सकदे ओ, लेकिन सिर्फ इक दो बार निं, बक्खरे बक्खरे सारे दिनें आओ, ताकि जेह्ड़ा ऐ ओह् इक बर्डन होंदा ऐ ओह् डिवाइड होई जा। बहरहाल, माता रानी दी कृपा तुं'दे सारे उप्पर बनी र'वै। कमेंट सैक्शन च जै माता जरूर लिखेओ, वीडियो दा लाइक ते शेयर करना भुल्लो। दिखदे र'वो ग्रेटर जम्मू। में पंकज खजूरिया, जै हिंद।